आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। जेकरा ना पावे दिलवा प्यार का करी, जेकरा ना पावे दिलवा प्यार का करी, तमाले भइल मोर छिनार ए यार का करी, हमाले भइल मोर फिरार ए यार का करी, जेकरा ना पावे दिलवा प्यार का करी, जेकरा ना पावे दिलवा प्यार का करी, तमाले भइल मोर छिनार ए यार का करी, रे माले भइल मोर फिरार ए यार का करी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। छोटा की बहिनिया करे कहलस सच्चाई, हमसे छुपावत रहे सब कर माई, हमसे छुपावत रहे सब कर माई। छोटा की बहिनिया करे कहलस सच्चाई, हमसे छुपावत रहे सब कर माई, से नूर से कबहू कर मांगना भरी, से नूर से कबहू कर मांगना भरी, तमाले भइल मोर छिनार ए यार का करी, रे माले भइल मोर फिरार ए यार का करी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। जेकरा से प्यार दिल से कोइले राहुल हो, अनते आशिक कौन के जस कैसे भूल हो, अनते आशिक कौन के जस कैसे भूल। जेकरा से प्यार दिल से कोइले राहुल हो, अनते आशिक कैसे जस उनके भूल हो, कहिले साचो के हो पार ना पड़ी, कहिले साचो के हो पार ना पड़ी, हमारे भइल मोर छिनार हे यार का करी, रे माले भइल मोर छिनार ए यार का करी। स्टूडियो रोशनपुर सपहा।